हम जादव के गांव में बहुत सावधानी से गाई ली। पूछी का है भाई हम परिकर हनी केहू जे करता कहीं जाए तो कहीं कि हमार भाई है मास्टर साहब जे करता बनी वहाँ के खैले बनी वहाँ के बहन हमार बहन वहाँ के माई हमार माई वहाँ के पाहुन हमार पाहुन वहाँ का सार हमार सार। यह परिकला में एक दिन कह देनी मिलिट्री वाला जादू जी रहल है नीचवा से बोलाव हम कहीं आवे लायक नहीं तो कहता रहे कि वो खोड़ो होकर लायक ना रहे दे काहे भाई काहे खिसेल में रहुआ तो कहता रहे कि हमारे बहन भी हल भी एक आदमी से हम उनकर सार बहनी नू वो गांव के लोग हंसी मजाक करी तोर घर कहाँ हो भाई बड़े पाहुन मारम पहुना के ठेहुना छोटक जाए पहले ही से टूटल बा टेंशन बहुत लगती जननी हम बहुत सावधानी में रहिले और माता बहन जहाँ रहे लो तहाँ रहे लो जागल तले हम सावधानी से गाइले मास्टर साहब ऐसे कि देवी के रूप हलो राउर माता बहन हमार माता बहन हंसे खाती हो कुछ कह दे हम कह दिले पब्लिक खाती वो है ना समूह है ना हटा के तो मैं से सावधानी से गाइले कि निमन गीत गई बनू विदैया तो निमन और कुछ गई हो जाए बाकी वो लोग सुनी तो अफसोस करे ली सचिया हे भगवान अभियंता कितना निमन बोलता एक गो ठीक क दो फुहर गईब तो मुँह पर आचर धके घरे चल जाइलो सरापत हे भगवान काहे गोड़वे ले ले बड़ो आनहर क के कूढ़ क दो एकरा के बहुत अच्छा जरूरी बा के मुँह में पाउडर लगे तबे लोग हंसी पाउडर लगैल तो मन करता कि कोनो पागल है 4 बैसाखी हुके के मन करता फिर याद पड़ जाता कि सुदर्शन भाई हमें हम ठीक धीरा जात हाय लइकन के ले बड़े देख ली एगो होने बैठल बड़े हाय एगो हेने बड़े माने कहियो हमरा श्रद्धा लागले रहल कि नहा धोवा के बढ़िया कपड़ा पहन के तो सब हाय कहत रे खोजवा के तल दुआर पर बोलई तो हाथ चमकाई न तो डांड हिलाई अच्छा अब कहे के नहीं खे देवता लो हो ये लो जानता कि कौन प्योर लौंडा हो कि खोजवा हो लो चिन्हता हमारे चिन्हावे को नहीं सुदर्शन भाई तो बहुत सुंदर आदमी बड़ा जेंटलमैन बड़ा बाकी में खोजवा के हो सारी रोल दिखा देले एक एक रोल ना दिखावेले नाच वाला झुक के पूजा पाठ के पेटी उठी उठा के धर सब रोल नहीं खन देखा प्लेन मुर्गी मारी हो नाटक नाटक दादा अरे लागल बजोले रुपया पाले बचले भाई जी रुपया पाले अच्छा मास्टर साहब गाँव में हर साल लोग जन्म लेता 2-4 गो पुरानिया मरतो हिलो हर साल काका लो तो कतना माया के बाजार लागल बा हम देखता नी कि एगो गिरहस्थ पुरानिया चाचा मुअल बड़े ठीक तो 2-4 घंटा लड़का पतो होलो रोवल नाती नहीं नाती आके काका लो समझावल कि भाई मास्टर साहब होनी हाँ उम्र हो गए लो सभे छुपा जाता गिरहस्थ काका मुअल बड़े तो 1-2 दिन रोक के छुपा जाता लो वह मिलिट्री से रिटायरमेंट बड़े वो मुँहतर तब पतो है कहो महीना रोतर सब पापा हो पापा कहाँ चल गई पापा कहाँ है हुए से रोता लू अरे पापा हो चल गई तो अपने तो गई 40,000 पेंशन वो ले गई पापा निमनो बात कहे कहाँ सास सकल अच्छा चली पेंशन मिले तब का कर कितना दिन पेंशन लिया वो नाटक अरे लागल बजोले रुपया पाले बचले भाई जी रुपया पाले अभी बहुत निमन हमार बिहार बा मालिक कोनो घर ऐसा नहीं है जहाँ घर में माई बाप के सेवा ना थोक है हर एक घर में सेवा होता मास्टर साहब आप दिल्ली बम्बे जाइए इंजीनियर डॉक्टर बिजनेसमैन सब चीज भरा हुआ है पतोह के सास के चेहरा नहीं के भावत वृद्धाश्रम में बाबूजी माई के पहुंचा दिया हमने कहा तो बिहार बहुत निमन बाबे कमे पढ़ा लिखा लोग बताओ वही जानता कि बूढ़ माई बाप के अंतिम ले सेवा कइल जाला हमने कहा शहरी ना बनी जाता उन्हें ठीक बा हमने लूटक थाती बेटा बेटी नाती
रिश्ता का गोते दा समापन रिश्ता का गोते ला समापन जगत में केहू नहीं खेयापन जगत में केहू नहीं खेयापन अंतिम पद कहो एगो चुटकुला कह देनी हो तो बड़ी चीन बोलता कतरी क्या है बत फरोसई करता रह जाए तो मुंह से न बोलता नहीं मुंह पर न लोड पड़ता तार तो नाचत में हेने के पसेना हेने से टघर देता है करता निम्न नु बात बहुत सुंदर एंगा रुक रुक जी दाई हेलो तारामती लौंडई नहीं है ना हो हेलो तार दोसर का लाबा तार दोसर दुकान है चुटकुला से तारा चिन बर्तन एक एक कॉलर ने हां हेलो पीटले पर ठीक रहता कोनो कोनो माइक हेलो रह दो उतना पर रह दो एगो कॉलर ने तारा खीस परल हनु हां ए बेरी प्रयास करम दो तीन गो कहे खिसिया केता खिसिया तरह तो खिसिया हमर तारा खिसियावले हमर काम बा हां तू नाच बढ़ा दे अपन तू अपन नाच बढ़ा दो स्टेज पर नहीं तो समयाना का चौक के ऊपर चढ़ जाओ ऊपर नाचो कि हम वाटर प्रूफ हैं हम ना भेजो कुर्ता खोल के लहंगा पहन लो अब हमरा कहे में लाई लगता हां रेशमा भागल ना रली हो वफादार ही हो बहुत को जना के लूट लेला से हो जाके वफादार ही हो हां 3 महीना बनारस हॉस्पिटल में रही हो अरे के दिया है तो बरियार घरे प्रोग्राम बा मास्टर साहब के हाथना बरियार मंच बनल बा पे हाथियो चढ़ी तो कोनो बात नहीं एगो गरीब के यहाँ प्रोग्राम रहे उ सेटरिंगवा ना ठोकाला पटारवा उहे ठोक ठोक के मंच के होंगे खड़ा कोइले रहे आई हाथी जब कूदल हतवत पतरा सरो रहे छटक के साउंड वाला भाई का लग जाता आ उ अलगे पटरा ले गरम बड़े के मारबे हाथी के बच्चा के बरा अब जाने की तो पटरा छटक गई बोल दिल बबुआ साउंड वाला भैया पटारवा तो छटक गई हम लंगड़ आदमी हम कोनो दौड़ के देखी जाके उठाई जब बैठल बनिया हो जा पटरा छटकल बा पटारवा तो छटक गई अब नीचवा बांसवा गाड़ा रहे तौन कहाँ जाओ वही पर गिरली हम देखनी ना कैसे दुन हाथ ना बांसवा छोट हो गई बेहोश हो गई हम मुखिया जी देखनी ना कि कैसे छोट भइल एगो भाई से पूछनी का भइल बा हो पत्र के ब्याह जी तो लाल पियर हो गइल बा पयो है अरे बांसवा लाल पियो अरे आई बेहोश रहली निकाल के इनका हटावल गइल कहीं लाल काहे भइल बा भाई तो का जाने कहां से खून लग गइल बा केहनी ओनी फुट गइल काहे मैं चाहिए तो चले वो पियर काहे भइल बा तीन महीना रही है बनारस 3 महीना गुड़ बांध दिया सस्तीर में नीचे से जान जाए कि प्लास्टर कटाइल हो ओम शांति पब्लिक स्कूल एवं कोचिंग सेंटर ब्रह्मपुर प्रिंसिपल साहब हमारा अंजलि कुमारी जी बहुत बहुत पुरस्कार हार्दिक प्रणाम करते हैं जब भोला दानी स्टूडेंट लोग के आइए सब बनाए आओ चक्रधार मरी हो कोहे वाला बीन सब ए बाबू तू तो मुड़िया छिलोल बड़ा उनका बगल में हो बैठल बड़े का नाम बता का नाम हमको तारा वैज्ञानिक बने के गारंटी कैसे केतिया कह के जाता है तार दिमाग इतना तेज बा तारा वैज्ञानिक बन ही के बाई में कोनो दोहमत नहीं है केतिया गड़ल गड़ल चीज के खोज कर पेट्रोलिंग कहाँ बा झारखंड में डीजल कहाँ बा नचनीवा नचतिया तो सब है मुंह करता कहता आई देखनी है जमीन में हलल जाता
देखो तारे मास्क लगोले भी है कि ना अब कोरोना बावे कोरोना बा के मुंह में मसला है घुमई मुंह में करता कतल कहे अरविंद समा अरे बात देखावा के करा पर करी हम दावा ओ भाई जी के करा पर करी हम बिना मतलब के सती न के हुआ के तो सुन संग दी लगा और संगम में मिल के करतन जीवन यापन जगत में केहू नहीं खेयापन जगत में केहू नहीं खेयापन चली 5 मिनट एगो सती के प्रसंग होले हम सबरी के हेलो सबरी का प्रसंग होले